लोरावाना ढारे सोना। नमस्ते प्रणाम भाई लोग, तो का हाल बा। तो फिर से तोरा लेंगे एगो नया वीडियो में स्वागत बा। बहुत ही जबरदस्त गाना लेके आइल बड़न पावर स्टार पवन सिंह। सेड सॉन्ग गाना लेके आ गए बड़न आशी म्यूजिक कंपनी से। जौन गाना सेड सॉन्ग बनावल गइल बा काफी जबरदस्त बनावल गइल बा भाई लोग। जौन एल्बम के नाम बा सेनुरा डाल के। तो भैया लोग रउआ सबके ई गाना कैसन लागल ह? आशा में विश्वास करतनी अगर पवन सिंह के तगड़ा वाला फैन बनी तो रउआ सबके ई गाना बहुत ही जबरदस्त लागल होई। ई गाना के पूरा सुने के चाहता नहीं तो जाई आशी म्यूजिक पर, वहाँ से पूरा गाना की सुन सकतानी। तो भाई लोग हम वैसे ही नए नए गाना के अपडेट लेके आवत रहनी और रउआ सबसे भोजपुरी भाषा में बतावत रहनी। अगर भाई लोग ई गाना के लिंक नहीं मिलत तो हमारा यूट्यूब के डिस्क्रिप्शन में ई गाना के लिंक बा, वहाँ से भी जाके रउआ सब सुन सकतानी। तो रउआ सबके ई गाना के पूरा डिटेल्स बता देतानी। ई गाना आइल बा आशी म्यूजिक कंपनी से और ई गाना के गइले बड़न पावर स्टार पवन सिंह और साथ में प्रियंका सिंह। एल्बम के नाम बा सेनुरा डाल के। ई एल्बम में काम कइले बाड़ी दर्शना बानिक जी और गाना के लिखले बानी अरुण बिहारी और म्यूजिक दिले बानी सागर आकाश जी। भाई लोग गाना का डिटेल्स बताए कि यह मतलब होला ई गाना में कितना लोग काम कइले बा, कितना लोग के वजह से ये गाना रिलीज कइल जाला। भोजपुरी पावर स्टार पवन सिंह के आप सब जान सकतनी। तो भैया लोग हमारा चैनल पर नया बनी तो हमारा चैनल के सब्सक्राइब करी। यूट्यूब बिहारी शायरी मस्ती। जाते जाते हम अपन परिचय बता दी। हम सारे में नारायण निराला, आप सबके छोट भाई। जय बिहार, जय भोजपुरिया समाज। तो भाई लोग फिर मिले नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए